नमस्कार। रउआ देख रहल बानी डिजिटल न्यूज भोजपुरी। रउआ सामने हम बोल रहल बानी नरसिंह सम्राट। दोस्तों, भोजपुरी के दौर गजब के हो गईल बा। रउआ भी देख रहल बानी, सुन रहल बानी, हमहू देख रहल बानी, हमहू सुन रहल बानी। भोजपुरी के का एगो जमाना रहे, जब भोजपुरी के गाना जब बाजत रहे कहीं तो लोग कहे कि वाह का भोजपुरी के मिठास बा। लेकिन आज के दौर में दोस्तों ऐसा हो गईल बा कि रो भोजपुरी के गाना अपन परिवार के संगे बजा के सुन नहीं सकत। ईयरफोन लगा के सुनब आ समझब। आखिर यह प्रकार के काहे होता, एकर दोषी के बा? एकर दोषी जौन बा के बा? का गाना लिखे वाला, गीत गावे वाला या गीत सुने वाला? बहुत सारा सिंगर लोग के जब इंटरव्यू लीला हम और उनका लोग से पूछीला तो लोग कहेला सीधा एके लहजा में कि भैया का करी, वो रामायण हमार सुननी है कि ना, कहने कि ना। महाभारत सुननी है कि ना, कहने सुननी है। तो वो गाना वगैरह उठा के देखो हम 1000 आदमी नहीं देख ले। ये प्रकार के जब गानवा गावत नहीं हम तो लाखों लाख में व्यू चल जाता। तो भैया रउआ ये बताई कि हमारी जौन बा एगो रोजी रोटी बा, हम उहे गानवा गायम नु जौन से हमारे 2 रुपये आमदनी होके, तो बढ़िया गीतवा जौन बा कि ना लोग सुनते नहीं खे। तनियो से अश्लील जब गानवा में कुछ वैसन वैसन वर्ड वैसन शब्द जब हम डाल देता नहीं ना तो लोग बड़ा बढ़िया से प्रेम से देखता सुनता। या आता ना भी आवत नो कि कंपनी हमारे के ऑफर करता कि भैया आवा तू गाना गावा। तो अब ये बताइए रउआ कि ये प्रकार से दोषी आखिर के बा? का गावे वाला, लिखे वाला या सुने वाला? हमारा हिसाब से तो बुझाता कि सुने वाला लोग बा। काहे के जब तक अगर हमनी के अश्लील गाना ना सुनब जा, अश्लील गाना के दुलार प्यार ना देहब जा, तो गावे वाला जौन बा कि ना उ गानवा गईबे ना करी, कमाई उ गाना ना गाई। तो मेन हमारा हिसाब से बुझाता कि गाना सुने वाला मेन दोषी बारे। अब सवाल एगो पैदा ही होता कि सुने वाला लोग से जब भी हम सवाल करीला कि भैया सिंगर लोग आ गीतकार लोग दोष देता केकरा पर? सुने वाला पर। कि रउआ सब जब गाना ए प्रकार के ना सुनम तो हम गाना गईबे ना करम। तो श्रोता लोग के जवाब सुन ली। श्रोता लोग क्या कहता? श्रोता लोग के कहना ई बा कि भैया हम बाजार में कोनो मिठाई लेवे खातिर गईनी आ जब वो मिठाई हमारा मिलबे ना करी तो हम लेहम कहाँ से? और वो हमारे कहे का मतलब समझ रहा बनी। श्रोता लोग के कहे का मतलब ई बा कि सब के यानी जितना सिंगर बारे, जितना कलाकार बारे, साफ सुथरा वीडियो बनाई है, साफ सुथरा गाना जब गई है आ मार्केट में सिर्फ साफ सुथरा ही आई तो निश्चित तौर पर बा कि हमने साफ सुथरा सुनम जा। निश्चित तौर पर बा कि हम साफ सुथरा ही सुनम। चूंकि अश्लील जब हमारा सुने के या देखे के मिलबे ना करी तो अश्लील हम कहाँ से सुनम आ कहाँ से देखम? तो निश्चित तौर पर जे गीतकार बा, जे गीत लिखता, जे गाना गावता, जे सिंगर बा, उ लोग दोषी बा। तो भैया रउआ ई कमेंट बॉक्स में बताई कि आखिर एकर दोषी के बा? हम तो कंफ्यूजन में पड़ गई बनी। ऐसे कि इन्हें के सवाल जब उन्हें करता नहीं तो दोषी ठहरावता रहे इनका के, इनका से जब सवाल करते नहीं दोषी ठहरावता रहे उनका के। लेकिन कंफ्यूज में हम ऐसे बने कि सही में दोनों आदमी के बात सही बा। जे गाना गावता, जे गाना लिखता, उ लोग ये कहता कि भैया हमनी के दुकान खोल के रखले बनी जा, दुकान में सब प्रकार के चीज रखल बा, कस्टमर जो मांगा तो वही चीज हमनी के देता नहीं जा। लेकिन जो ग्राहक बा उ लोग का कहता है कि भैया मार्केट में जब हमनी के जाता नहीं जा कोनो सामान खरीदारी करे खातिर तो दुकान पर जौन जौन सामानवा रही उहे ना हम ले हम। कहे का मतलब कि हमारा आम आ जामुन दोनों चाहिए। जामुन अगर हमारा ना मिले तो खाली हम आमे लेके चलें। यानी कहे का मतलब कि अश्लील आ साफ सुथरा दोनों अगर मार्केट में आ रहा बा तो साफ सुथरा के तौर पर रउआ जानते बने कि जौन प्राकृतिक हमनी के ऊपर वालों जो हमनी के बनैले बने आ खास करके जौन कलयुग चल रहा बा, एक कलयुग में बुरा चीज के तरफ लोग बड़ा आकर्षित जल्दी होखेला। तो गलत गाना जौन बा, अश्लील जौन गाना बा, ओकरा के जौन बा कि ना लोग तुरंत सुनता, एकदम बड़ा बढ़िया से मन लगा के सुनता। यहाँ तक कि और देख रहा बानी, हमू देख रहा बानी कि आजकल के शादी ब्याह में अतना अश्लील अश्लील गाना बजा के आ माई बहन बेटी सबके साथे डांस कर रहा बा। अब आई जब यह प्रकार यह पार्टी हम आवतनी दर्शक के तरफ तो दर्शक के लोग ये कहता कि हम गईनी मार्केट में जौन मिलल हम अपन लेके बजावतनी रउआ सुनतनी, और लोग कहता तो हमारा कन्फ्यूजन ही है बा। तो रउआ सब एक क्लियर एगो प्यारा सा कमेंट में अपन सुझाव जरूर देहब कि आखिर अगर दोषी जौन बा के बा, दर्शक, गायक, गीतकार या श्रोता?